के बस इतने दम बा हो तो जोर से हाला कर देबे के कि मारी जब पांच बार बाजार के जियो शेर ये गाना सुना था ढोरिया पर गाना सुना था कि तनी छपरा सिवन लिखवाला अपना ढोढ़िया पर अगोले ढोढ़िया पर हे रंगा दहरन से मोहर मारा भाला अपना ढोढ़िया पर तनी आज भैया तनी म्यूजिक से आवे के तो लिखवाला अपना ढोढ़िया पर गोले ढोढ़िया पर कितनी छपरा सिवान लिखवाला अपना ढोढ़िया पर गोले ढोढ़िया पर हे रंगा दहरन से मोहर मरवाला अपना ढोढ़िया पर तोरा ब्यूटी के गजब गोराई लगे लइकन में मार करवाई तोरा ब्यूटी के गजब गोराई लगे लइकन में मार करवाई अरे सब के बटी हम प्यार है अजूरी तो तनी छापरा सिवान लिखवाला लिख दिए बरा का छापरा सिवान कहलो ना खाली हरिया से लिख दो हरिया हरिया अपना चाचा के नाम लिख देते ना हो एक और बुलेट के सर तनी छपरा सिवान लिखवाला अपना ढोढ़िया पर गोरे ढोढ़िया पर तनी छपरा सिवान लिखवाला अपना ढोढ़िया पर गोरे ढोढ़िया पर रंगा दहरन के लोगो लगाला तू लो हाला नहीं करो करो तो हमरा मजे नहीं खाओ हां आए तो नहीं पोलवा छोड़ दी भैया अच्छा एगो दशहरा में गाना एगो हिट कइले रहला सुनल रहनी लो ए सैया छपरा सिवान तो घुमा दी दशहरा में जय हो ई के सुन ले तनी हाथ उठावे तो देख इतना बढ़िया निमन गाना गइले बनी तो इतने दूर के लोग सुन ले आ छपरा सिवान लिखवाला ढोढ़िया पके के लिख ले सुन ले ना ना कितना लोग बरियारियो नहीं के उठा ए सैया छपरा सिवान तो घुमा दी दशहरा में आ एगो छठ के बहुत बढ़िया गीत गइले बानी एही पर ए माई छपरा सिवान लिख के छानू तनी ठेकुआ पर हरे कृष्ण जी जो कि मेरे जिला परिषद क्षेत्र से आते हैं पूर्वी हरियाणा से बहुत सारा पुरस्कार दिए रितेश रिंच को हरे कृष्ण शर्मा रामपुर से
हरे कृष्ण शर्मा जी भैया के बहुत बहुत प्रणाम लगे और सत्यम बाबू तनिया जा बाबू आजा तोहर पिंटू कुशवाहा जी उप चेयरमैन पिंटू कुशवाहा अंदर बाजार भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बा। अब हम चाहे रितेश बाबू अब नेक्स्ट में तरह के बुलाए अब थोड़ा सा खुशी कक्कर जी के पिंटू कुशवाहा चेयरमैन अंदर बाजार भैया के बहुत बहुत पुरस्कार मिलल। भैया बाबू के चिन्ह था सत्यम जिला सिवान। अरे तो अब चिन्ह ले लो भाई हो ना अपना हमरा संग ये नहीं बहुत जल्दी कि हई जिला जवार सब फैन हो हमार हई हां के हम मशहूर रे आए के आसी को भी से तहर देखी के फेस कहे छोड़ी के जई है ना दूर रे आई त भैया भैया हो गई खत्म। चले भैया और लोग संगर वाइल वालों अब हम बाबू थोड़ा सा बढ़ाओ साउंड बढ़ाओ। अब हम चाहे कि स्टार गायिका और बड़ भैया करण भैया भी बनी हमारा गांव से हरियाणा से भैया के प्रणाम बा बहुत बहुत रुपए के पुरस्कार। एगो ढोरिया वाला गाना तो ढोरी वाला के डिमांड लगा दो ओके बाद से खुशी कक्कर जी हन। अरे उ तो गइबे कइल जाई सका देलो चलो ठीक कहां से गा दे है ना वो ला ना तो चाचा वन हमारा गांव के नहीं करे के जी कहे हम थोड़े तहार दोस्त रहे के जमाना के दोस्त जमाना के दोस्त नहीं के। अरे चाचा जी ना कहल खाली पापा के जी कहल ई कहत रहन कि हमरा घरे चले के बा हम कहम कि हमरा घर हमरो घरे चले के बा कहत रहो कि बेटा तने बोल के भेज दे एगो वीडियो। चलो बड़ा गांव में इतना तो हिम्मत बन रहेला कि जहां भी रहे तो हम एक बार याद करब ना गा दो गाना तू ही गा दे हमरा हम कोनो सिंगर थोड़ी है तूहे तनी गा द तार बड़ा वायरल बनो आ थोड़ा सा एक बार सुना दो ओके बाद से खुशी कक्कर जी के बुलाओ तनी एक बार सुना दो भाई तू लो सुनो हमारे फिल्म देख लिया लो भोजपुरी फिल्म तोता मैना बोलो गर्व से बंदे मारे प्रमोद प्रेमी के साथ देख लिया लो काल गजेंद्र शर्मा पियक्कड़ आइल बनी काल घर की इज्जत रिलीज भउए आसरा छठी मैया के छठ के पहले सिनेमा घर में लाग जाई देख लिया लो ओ में आई त मिले हमरा के सिंगर अभी मत बनाओ थोड़ा हमरा कभी एक्टर रहे दो। जी भैया छोटू याद गराई बोला चंदन यादव उषा पलाई मिलने के पता घेराई में छोटू भाई बाप रे हाँ लिखाई कितनी छपर सिवन लिखवाला एकरे इंतजार बना एगो औरी गाना आई रहे नहीं एकरे के गा दी ढेर लोग कलाकार आइल रहे मालिक हमरा से बड़ बड़ कलाकार ये बेटा गावा